भगवान शास्ता जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वंगु इलय् अन धर्म उपदेश न्यनेत 500पिं भन्तेपिं बिज्यानाच्वंगु जुल। गथे थौं छलपोलपिं श्रद्धा तयाः थ्व धर्म उपदेश न्यने थें तुं हे उगु इलय् थाय् थासं बिज्याःपिं 500पिं भन्तेपिं अन जेतवन विहारय् वयाः भगवान शास्तां कना बिज्याइगु धर्म उपदेश न्यनेत सकलें फ्यतुनाच्वंगु जुल। उगु हे इलय् भगवान शास्तां भिक्षुपिन्त सम्बोधन यानाः व 500पिं भन्तेपिन्त सम्बोधन यानाः, हे भिक्षुपिं, छिपिं थ्व दुःखमय संसारं तरे जुयावनेगु खःसा गुकथं शीलं सम्पन्न जुइमाः, ध्यानं सम्पन्न जुइमाः, व थें तुं गुकथं ज्ञानं सम्पन्न जुइमाः। थुकियात कयाः वसपोलं व 500पिं भन्तेपिन्त धर्म उपदेश कना बिज्याःगु जुल। न्हाचः जिं वाचन याना, व वाचन याःगु पति गाथायात आधारित कयाः हे वसपोल भगवान शास्तां व भन्तेपिन्त बाखं कना बिज्याःगु। दकसिबय् न्हापां थ्व गाथाया अर्थ निं झी थुइके, अले उकिया व्याख्या याये। वसपोलं कना बिज्याइ, थ्व दुःखं तरे जुइत झीत विभिन्न लँपु भगवान शास्तां क्यना बिज्याःगु दु ला। सुं नं दुःख हने मयः, सुख हने यः। दुःख यःपिं सुं दु? मरु ला। सकसिनं सुख यः। सुखपूर्वकं हे जीवन हने यः। सुखयात यः, सुखपूर्वकं हे जीवन हने यः। सुख चाहे जुजुं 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 दुःख हे दयावइ। गजब ला? छाय् ले? न्ह्याक्व सुख चाहे जूसां दुःख हे दइ। दुःखं मुक्त जुइत न्ह्याक्व कुतः याःसां संसारय् हाकनं हाकनं चाःहिले माली। छाय्? थुकिया लागि भगवान शास्तां कना बिज्यात, दुःखं तरे जुइगु यक्व मार्ग मध्ये छगू तरिका थ्व गाथा द्वारा भगवान बुद्धं कना बिज्याइ। हे भिक्षुपिं, थ्व दुःखमय संसारं तरे जुइगु खःसा छिमिसं छु यायेमाः? छगू तरिका दु यायेमाःगु। व छु ले? चक्खुना संवरो साधु, मिखायात संवर याये सय्‌कि। दुःखं तरे जुइगु खःसा छु याये सय्‌कि? मिखायात संवर याये सय्‌कि। मिखायात संवर यायेगु तसकं हे बांलाः। व थें तुं हे साधु सोतेन संवरो, न्हाय्‌पंयात संवर याये सय्‌कि। न्हाय्‌पंयात संवर यायेगु तसकं हे बांलाः। व थें तुं हे घाणेन संवरो साधु, थ्व न्हाय्‌यात संवर याये सय्‌कि। संवर यायेगु तसकं बांलाः। व थें तुं हे साधु जिह्वाय संवरो, थ्व म्हुतुयात नं संवर याये सय्‌कि। संवर यायेगु तसकं बांलाः। उलि जक मखु, कायेन संवरो साधु, साधु वाचाय संवरो, शरीरयात संवर यायेगु तसकं बांलाः। वचनयात संवर यायेगु तसकं बांलाः। दक्वसिकाः ला अझ थःगु मनयात संयमित यायेगु, संवर यायेगु तसकं बांलाः। सब्बत्थ संवतो भिक्खु, भिक्षुपिं, थ्व फुक्क थासं यदि छिमिसं संवर याये सःसा, संयमित याये सःसा, थःम्हं बसय् तये फःसा, सब्ब दुक्खा पमुच्चति, फुक्क दुःखं मुक्त जुइ। संसार दुःखं मुक्त जुयावनी, निर्वाण प्राप्त जुइ, सदाकालिक सुख शान्त लाभ जुइ। थ्व गाथाया अर्थ का। आः थ्व गाथालय् दुगु भतिचा झी व्याख्या याना वनी। छपिं बरोबर धर्म उपदेश याना बिज्यानाच्वंपिं खः। गुलिं ध्यान भावनाय् लगे जुया बिज्यानाच्वंपिं खः। ला, अय्‌जुया थ्व निगूयात नं मिले जुइक जिं कनी। दक्वसिबय् न्हापां झी व्यावहारिक कथं थुइके कि झीत मुख्य उद्देश्य कथं झी वनेमाःगु छु? झी थन विहारय् वयाः उलिमछि झी धर्मकर्म यानाच्वनागु छाय्? थुलिमछि झी दान धर्म, त्याग धर्म यानाच्वनागु छाय्? सुथय् बुद्ध पुजा यात बिज्याइ, परित्तान पाठ याना बिज्याइ, धर्म उपदेश याना बिज्याइ, ध्यान भावनाय् लगे जुया बिज्याइ, थ्व फुक्क पुण्य कार्य झी यानाच्वनागु छाय्? दुःखं तरे जुइत खः ला कि मखु? खः ला? धात्थें झीपिं दुःखं तरे जुइत थ्व पुण्य यानाच्वनागु खः? पुण्य साधन यायेगु निगू तरिका दु। बांलाक लुमंका तया बिज्याहुँ। पुण्य यायेगु तरिका निगू दु। छगू तरिका पुण्य यानाः हाकनं हाकनं व पुण्यया विपाक कायेत नं झी पुण्य याइ। छगू पुण्य यायेगु तरिका थ्व दुःखमय संसारं तरे जुइत यायेगु। धर्म यायेगु तरिका, पुण्य यायेगु तरिका, कुशल यायेगु तरिका थ्व निगू दु। झीपिं गुके लाः धकाः आः थःपिन्सं थुइका बिज्याहुँ का। झी दान बियाच्वनागु दु, शील पालन यानाच्वनागु दु, ध्यान भावनाय् लगे जुयाच्वनागु, तर गुलि नं झी पुण्य यानाच्वनागु, धर्म यानाच्वनागु, धात्थें झी दुःखं तरे जुइत यानाच्वंगु खः ला कि मखु? थ्व झी बुझे जुइमाल। अय्‌जुया दान बीगुलिइ नं लौकिक कथं नं दु, लोकोत्तर कथं नं दु। शील पालन याइगुलिइ नं लौकिक कथं नं, लोकोत्तर कथं दु। ध्यान भावनाय् लगे जूसा नं लौकिक व लोकोत्तर कथं दु। यदि झीसं विहारय् बिज्यानाः वा थः व्यक्तिगत न्ह्यागु हे पुण्य साधन याःसा नं व लौकिक कथं यात धाःसा उकिया विपाक दइ। दान बियाः विपाक दइ, शील पालन यानाः विपाक दइ, ध्यान भावनाय् लगे जुयाः विपाक दइ। तर व विपाकया कारणं यानाः छु जुइ ले? न्ह्याक्व दान ब्यूसा नं हाकनं हाकनं जन्म काये हे माली। दान बियाः दुःखं तरे मजू। दान ब्यूसां नं हाकनं हाकनं जन्म काये माली। तर गुयाथाय् जन्म काः वनी ले? दान ब्यूगु पुण्य हेतु द्वारा सुगतिगामी जुइ। हाकनं हाकनं मनुष्य लोकय् जन्म काये दइ, दिव्य लोकय् जन्म काये दइ, भिंथाय् जन्म काये दइ। तर जन्म नाप नापं छु वइ? जाति नाप जरा, व्याधि, मरण, शोक, परिदेव, दुःख, दोमनस। दुःखं ला तरे मजू। दान ला ब्यू खः, गु दान बियाः दुःखं तरे मजू। उलिमछि झी दान बिया, उलिमछि झी पुण्य याना, दुःखं ला तरे मजू। दान ब्यूसां छु जुयाच्वन? हाकनं जन्म काये मालाच्वन। जन्म काये माःगु कारणं यानाः व जाति नाप जरा, व्याधि, मरण, शोक वया हे च्वं दु। भिंथाय् जकं जन्म काये दत। भिंथाय् जन्म कयाः भवभोग सम्पत्ति प्राप्त जू। छेँ, जग्गा, जमिन, धन, सम्पत्ति, ध्यबा फुक्कं पाबय् जू। तर दुःखं तरे जू? दुःखं ला तरे मजू। अय्‌सा दान बियाः नं झीपिं दुःखं तरे मजू। अले शील पालन याना कि मयाना झी? शील पालन यानाच्वंगु दु, पञ्चशील पालन यानाच्वंगु दु, पुन्हिबलय् गुबलय् गुबलय् अष्टशील कयाच्वंगु दु, उपोषध पालन यानाच्वंगु। शील पालन या। शील पालन याःगु कारणं यानाः उकिं झीत विपाक वल। व शील पालन याइगु कारणं यानाः झीपिं दुर्गति जन्म काइ मखु। नरक लोकं बचय् जुल, प्रेत लोकं बचय् जुल, तिर्यक लोकं बचय् जुल, असुर लोकं बचय् जुल। शील पालन याःगु कारणं यानाः गन जन्म जुल झीपिं? मनुष्य लोकय् जन्म काः वल, देवलोकय् जन्म काः वल, सुगतिगामी जुल। तसकं बांलाः, ज्यू, भिंथाय् जन्म काल, तर दुःखं तरे जू। मनुष्य लोकय् जन्म काःसां, दिव्य लोकय् जन्म काःसां जाति नाप छु छु दु? जरा, व्याधि, मरण, शोक, भय। दुःखं तरे मजुल। शील पालन यानाः नं दुःखं तरे मजुल। अले ध्यान च्वन कि मच्वन झी? ध्यान नं च्वना। मखु ला? ध्यान च्वन कि मच्वन? ध्यान नं च्वना। ध्यान च्वंगु कारणं यानाः ध्यानया फल नं झीत वल। व फलं झीत छु भिंथाय् जन्म काये दत। धर्म कर्म याना, पुण्य याना, सकतां याना। व ध्यानया कारणं यानाः झीपिं भिंथाय् ला जन्म जुल। तर न्ह्याथाय् जन्म काः वंसां छु जुल? जन्म नाप छु जू? जरा, व्याधि, मरण, शोक, परिदेव। पुण्य ला याःगु खः हे खः, धर्म ला याःगु खः हे खः, ला शील पालन नं यात, दान नं बिल, ध्यान नं च्वन, फुक्कं झी पुण्य साधन यानाः दुःखं तरे मजू। दुःखं तरे जुइत चाहे जू, तर दुःखं तरे मजू। छाय्? दान ब्यूसा दान ब्यूगुलिइ आसक्ति दु। शील पालन याःसा नं शील पालन याःगुलिइ आसक्ति दु। ध्यान भावनाय् लगे जूसा नं आसक्ति दु। थुकिं मुक्त मजू। अय् तरिकां झीसं न्ह्याक्व पुण्य याःसां, धर्म याःसां थ्व दुःखमय संसारं गुबलें तरे जुइ मखु। पुण्यया प्रभावं भिंथाय् जन्म काये दइ। पुण्यया प्रभावं धन सम्पत्ति प्राप्त जुइ। पुण्यया प्रभावं सकतां पावे जुइ। तर दुःखं तरे जुइ मखु। अय्सा छु याये ले? आः गय् यानाः पुण्य याये ले? आः गय् यानाः धर्म याये ले? व पुण्य याःगु मध्ये, धर्म याःगु मध्ये भगवान शास्तां छगू झीत लँपु क्यना बिज्यात। का सुरुवातया न्यासःपिं भन्तेपिन्त जेतवन विहारय् च्वनाः वसपोलं आज्ञा बिया, हे भिक्षुपिं, छिपिं धात्थें थ्व दुःखं तरे जुइगु त चाहे जूसा, थ्व भवचक्रं पार जुयावनेगु खःसा आः यायेमाःगु ज्या दु। दान जक बियाच्वने मखु, शील जक पालन यानाच्वने मखु, छगू तरिका दु। छु याये ले? बिस्तारं भगवान बुद्धं कना बिज्याइ, दक्वसिबय् न्हापां मिखायात संवर याये सीकि। विहारय् जक वयां थ्व जुइ मखु, मन्दिरय् जक वनां जुइ मखु, बाखं जक न्यनां जुइ मखु, धर्म कर्म जक यात धायेवं जुइ मखु। दुःखं तरे जुइत थःके प्रज्ञा हे माः, ज्ञान हे माः। थ्व गबलय् तक धर्मयात थःगु प्रज्ञां बांलाक थुइके फइ मखु, उबलय् तक थ्व दुःखं तरे जुइ फइ मखु। अय्सा दुःखं तरे जुइत आः दक्वसिबय् न्हापां छु याये सीकि धाःगु? मिखायात संवर याये सीकि। न्हाय्पंयात संवर याये सीकि। न्हाय्‌यात संवर याये सीकि। म्हुतुयात संवर याये सीकि। थ्व प्यंगूयात संवर याये सीकि। अय् धकाः धइगु अर्थ छु ले? मिखायात संवर याये सीकि धाःगु, छुं हे रूप स्वये मते धाःगु ला? न्हाय्पंयात संवर याये सीकि धाःगु, छुं हे शब्द न्यने मते धाःगु ला? न्हाय्‌यात संवर याये सीकि, छुं नं नत्वने मते धाःगु? म्हुतुयात संवर याःगु, छुं हे नये मते, त्वने मते धाःगु खः? मखु। बांलाक थ्व थुइका बिज्याहुँ। मिखा दतले स्वयेत द हे दइ। मिखा चाय्‌साय्‌के रूप खँ हे खनी। न्हाय्पं दु जुयाः शब्द न्यनेमा हे माली। जन्मजातं हे झीत दये धुंकल थ्व। मला, मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर ला झीत दु। व झीके इन्द्रिय दु कारणं यानाः बाहिरं वइगु आरम्मण झीत व हे वइ। छु वइ? रूप वइ, शब्द वइ, गन्ध वइ, रस वइ, शरीरत स्पर्श व हे वइ। मवइ ला खः हे मखु। गबलय् तक वइ? गबलय् तक वइ तिनि थ्व? मृत्यु मजूतले हे वइ तिनि। गबलय् तक म्वानाच्वनी, उबलय् तक व हे वइ। मवइ ला खः हे मखु। तर भगवान बुद्धं चक्खुना संवरो साधु धाःगु छु ले? थ्व मिखां रूपयात स्वये मते धकाः धाःगु मखु। मिखा दु स्वयेत खः, न्हाय्पं दु न्यनेत खः, ला म्हुतु दु रस कायेत खः, शरीर दु स्पर्श कायेत खः। तर लुमंके हं। छु लुमंकेगु ले? मिखा दु स्वयेत खःसा नं फुक्कं स्वयेगु धाःगु मखु। न्हाय्पं दु न्यनेत खः, तर सकतां न्यनेत धाःगु मखु। स्वया सय्के माल। मिखां रूप स्वयेबलय् व रूप योग्य कि अयोग्य, व रूपया कारणं यानाः थःत तृष्णा, राग वइल कि द्वेष वइल कि मोह वइल कि सीका थुइका बुझे यानाः रूपयात स्वये सय्के। न्हाय्पं दु न्यनेत खःसा नं थ्व न्हाय्पं नं न्यनेबलय् व शब्दया कारणं यानाः थःके राग चित्त उत्पन्न जुइल कि, द्वेष चित्त उत्पन्न जुइल कि, मोह चित्त उत्पन्न जुइल कि, सीका थुइका बुझे यानाः व शब्द न्यने सय्के। गन्ध सुगन्ध वइ झीत, हँ? नाना प्रकारया गन्ध सुगन्ध वइ। तर व गन्ध सुगन्धया कारणं यानाः थःके राग द्वेष मोह उत्पन्न जुइल कि मजुइ? थ्व म्हुतु दु खः, नयेत खः, त्वनेत खः। गुलिं धाइ नि, नयेत त्वनेत दु ला खः नि। छुं खँ मरु, नयेमाः त्वनेमाः सकतां यायेमाःगु खः। तर गुगु थ्व म्हुतुं रस काइ खः, व रसय् झीपिं गुलि तक भुले जू मजू स्व, वाःचाय्के। थ्व ला अय्‌जुयाः शरीरय् दुगु थ्व अंग प्रत्यंग छ्यलेत हे दु खः। मिखा धइगु स्वयेत हे दु खः। न्हाय्पं धइगु शब्द न्यनेत हे दु खः। थ्व शरीर धकाः धइगु स्पर्श कायेत हे खः। थ्व म्हुतु धइगु रस कायेत खः। तर व सकतां कायेबलय् होश ति हँ, होश ति। स्मृति दय्‌कि। मिखा दत धायेवं फुक्कं रूप स्वनेगु मखु। न्हाय्पं दत धायेवं फुक्क शब्द न्यनेगु मखु। बाहिरं वइगु आरम्मणयात होश तये सय्‌कि। स्मृति बल्लाकि हँ, स्मृति बल्लाकि। गय् यानाः स्मृति बल्लाकेगु? आः थ्व धर्म उपदेश नाप ज्ञानमाला भजनया छगू नं स्वापू तये, छाय्‌धाःसा थ्व नाप स्वापू जुयाच्वं। छपिं ज्ञानमाला भजन यक्व याना बिज्याइपिं खः। तसकं बांलाःगु पति म्ये छपु दु। महाप्रज्ञा वसपोलं च्वया बिज्याःगु तसकं प्रसिद्ध हो। छु म्ये ले? झ्यालं नं फय् वया मत जक सित यःमा झ्याःचिगु गय्। सुनां झ्याःची सइ मखु, उइगु छेँय् दुगु मत न्ह्याबलें नं सी। छाय्? झ्याः चायाच्वंगु दु, पिने फय् वःगु दु। आः व मत बचय् यायेगु खःसा छु याये सय्‌के माल? झ्याःची सय्‌के माल। गबलय् तक झ्याःची सइ मखु, उबलय् तक पिने फय् वये वइ। पिने फय् वये धुन ला दुने च्वंगु मत सी। व थें तुं हे भगवान बुद्धं कना बिज्यात, भिक्षुपिं, छिमिसं गबलय् तक थ्व मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीरयात संवर याये सय्‌के फइ मखु, गबलय् तक थुकय्‌त थ्व ला, थ्व फुक्कं छु झ्याः समान। छेँ धकाः धइगु थ्व झीगु शरीर खः। ला, मत धकाः धइगु छु ले? प्रज्ञा, प्रज्ञारूपी मत झीगु मनय् दुने दु। ला, अले फय् धकाः धइगु छु ले? पिने च्वंगु फय् धइगु छु? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। पिने वइगु फसं न्ह्याबलें नं प्रज्ञारूपी मत सिनाच्वनी। गबलय् तक? झ्याःचिं मसःतले, झ्याःचिं मसःतले दुने च्वंगु प्रज्ञारूपी मत स्यइसि। अय्सा झ्याःचिं सय्के माल नि। आः झी झ्याःचिगु वास्ता हे मरु। झ्याःचिगु धाःसा छुं हे वास्ता मरु। धर्म यानाच्वन, पुण्य यानाच्वन, बिहारय् वयाच्वन, बाखं न्यनाच्वन, दान बियाच्वन, बुद्ध पुजा यानाच्वन, याःगु खः फुक्कं, तर झ्याःचिं मसः नि। अले दान जक बियाः गय् यानाः दुःखं तरे जुइ ले? बुद्ध पुजा जक यानाः गय् यानाः दुःखं तरे जुइ ले? ज्ञानमाला भजन म्ये जक हालां दुःखं तरे जुइ? म्ये हाले थें तुं हे, न्हिं न्हिं बिहारय् वयाः बुद्ध पुजा याः थें तुं हे, न्हिं न्हिं बिहारय् वयाः बाखं न्यने थें तुं झ्याः नं ला झी सय्के माल नि। झ्याःचिगु वास्ता दु झीत? मिखा रूपी झ्याःचिगु वास्ता दु। न्हाय्पं रूपी झ्याःचिगु वास्ता दु। न्हाय् रूपी झ्याःचिगु वास्ता दु। म्हुतु रूपी झ्याःचिगु वास्ता दु। शरीर रूपी थ्व झ्याःयात चिगु वास्ता दु कि मरु? दु ला? दु कि मरु? सुनानं छुं नं मधाः, अय् धइगु मरु धाःगु का। ला? झी उकियात वास्ता मरु नि। झी वास्ता छु ले? झी छुकियात वास्ता दु? न्हिं न्हिं बिहारय् वास्ता दु। बिहारय् वयाः बुद्ध पुजाया वास्ता दु। बिहारय् वयाः सिल काये वास्ता दु। बिहारय् वयाः भगवान बुद्धयात स्वां, धुं, धुपाँय् आदि पुजा याये वास्ता दु। बिहारय् वयाः पाठ याके वास्ता दु। बिहारय् वयाः मेगु मेगु हरेक भजन याये वास्ता दु। म्ये हालेगु वास्ता दु। उकियात साप वास्ता दु नि। माःगु वास्ता मरु। प्रार्थना गय् प्रार्थना ले? दुःखं तरे ज्यू हं। अले ज्या गय् ले? प्रार्थना ला बां हे लाः नि। गय् प्रार्थना? थ्व दुःखं तरे जुइगु। प्रार्थना गय् ले? निर्वाण प्राप्त यायेगु। प्रार्थना गय् ले? सदाकालिक सुख शान्ति लाभ यायेगु। तर झीगु ज्या गय् च्वं ले? ज्या उके लगे जुल कि मजू? दुःखं तरे जुइत झीगु ज्या जुयाच्वं कि मच्वं? सुख शान्ति लाभ याना कायेत झीगु ज्या जुयाच्वं कि मच्वं? थ्व भवचक्रं पार जुइ यः, तर पार जुइत झीगु ज्या जुल कि मजू? जू ला? मजू नि। अले मजूसा गय् याना वनी ले? का ज्या सुरु याये माल। बाखं जक न्यनाः दुःखं तरे ज्यू खः हे मखु। बाखं न्यनेमाः ज्ञान कायेत ला। तर ज्ञान कयाः छु याये सय्के माल ले? व थःम्हं उपदेश न्यनागु ज्ञानयात आः छ्यले सय्के माल। छु याये सय्के माल? छ्यले सय्के माः, छ्यले। धर्म उपदेश धकाः धइगु न्यनेत जक दु मखु, सय्केत जक दु मखु। छु यायेत माः? छु यायेत माः? भचा तसः यानाः धयाबिज्याहुँ। छु यायेत माः? छ्यलेत माः। का छ्यलेगु सुरु याः। का छ्यलेगु सुरु यानाबिज्याहुँ। न्यने गात? छ्यले माल। गय् यानाः छ्यलेगु धाःगु? सुरु तयाबिज्याहुँ। मिखायात संवर याये सय्कि। सुरु याः वन। म्वाःम्वाः मरुगु उखें थुखें स्वनेगु बन्द या। झी धाःसा फलानाम्ह छु यानाच्वन, ढिस्कम्ह छु याना, स्वने वयाः जक। माःगु ला? उइगु थुइगु सुइ मरुगु स्वः वनी। उइगु थुइ मरुगु सकसिगु बारे गफ यायेगु। ला? बिहारय् वनेवं बुद्ध पुजा याना, सिल नं कया, अले ज्या गय् जुयाच्वन ले? ज्या फुक्कं वया। ज्या धाःसा वया नि। ला? अय्‌जुयां भगवान बुद्धं छु कनाबिज्याःगु? मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीरयात संवर याये सय्कि। थ्व गबलय् तक थ्व ज्या सुरु जुइ मखु, उबलय् तक दुःखं तरे जुइ मखु। न्ह्याक्व हे धर्म या रे, न्ह्याक्व पुण्य या। न्हाचः हे कने धुन नि, दान जक बियाः दुःखं तरे ज्यू खः हे मखु, बाखं जक न्यनाः दुःखं तरे ज्यू खः हे मखु। न्यं थें तुं आः ज्या सुरु याये माल। आः गुबलय् सुरु याउ? थौं ला? थौं सुरु याउ, थौं चच्छि सुरु याउ, बहनीनिसें सुरु याउ, गुबलय्निसें सुरु याउ? आः हे सुरु याउ।